संगवारी हो, जय जोहार। कइसे हो आप जम्मो झन? पूछे के पीछे कारण हे। कारण कुछ अइसे हे कि आजकल जम्मो झन व्यस्त हे, व्यस्त हे। अब मस्त हे कि नहीं हे, वो अलग बात हे, लेकिन व्यस्त हे या अपन आप ला व्यस्त कर ले हे। कामा व्यस्त कर ले हे? मोबाइल म सब स्क्रॉल करत हे, ओ वीडियो देखत हे, वो वीडियो देखत हे। उकर काम के आय कि नो आय, वो अलग बात हे, लेकिन वीडियो देखत हे, लगातार देखत हे। त संगवारी हो, कहना सिर्फ अतका हे कि हम काबर देखन यार काकरो वीडियो, काबर देखन काकरो वीडियो? का हमर काम के चीज आय ओमे? का हमला ओला देखे से कोई जानकारी मिलत हे? हंसी मजाक तक तो बात ठीक हे, थोड़ा बहुत मनोरंजन भी जरूरी हे जीवन म, लेकिन हमन ला ये बात सोचना चाहिए कि का ओकर से हमर कुछ ज्ञान बढ़त हे? वो ज्ञान भी वो जो हम करना चाहत हन, काबर ज्ञान के कोई सीमा नहीं हे। ज्ञान धीरे धीरे इकट्ठा किए जाही जीवन में, अउ वो होत रही। लेकिन अभी हमर प्राथमिकता का हे? हमन ला अपन प्राथमिकता तय करे बर परही कि अभी हमर जीवन में प्राथमिकता का हे, हमला करना का हे, ओकर हिसाब से हमला चीज मन ला देखे बर, सुने बर, पढ़े बर परही। त मोर आपसे अतका आग्रह हे, बेफिजूल के समय खर्च मत करव। जो काम के चीज हे ओला देखव, जो नइ हे ओला छोड़व। चाहे मोरो वीडियो को काबर ना हो, मत देखो। जे आपके समय ला व्यर्थ करत हे, एती तेती आपके फोकस ला बिगाड़त हे, अउ आप ला आपके काम के चीज नहीं मिलत हे, तो ओला मत देखो। चाहे मोर वीडियो रहे, चाहे काकरो वीडियो रहे, आप ओला मत देखो। आज हमर पास अपन आप ला व्यस्त रखे बर बहुत सारा चीज हे। मोबाइल आय, मोबाइल में तरह तरह के वीडियो आजकल बनथे, त हमन स्क्रॉल करत करत अपन पूरा समय उही में स्क्रॉल कर देथन, अपन समय ल भी स्क्रॉल कर देथन। त अपन प्राथमिकता तय करो, अपन गोल तय करो अउ ओकर हिसाब से ही काम करो, तबे बनही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।